अगर आप भी चाहते हैं प्रयास म्यूजिक की अगली वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे इस चैनल को सब्सक्राइब करके और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ासा। देखे बोले केहू कहे होई का हो लागे बड़ी लाज कहीं लइका हो देखे बोले केहू कहे होई का हो लागे बड़ी लाज कहीं लइका हो फुटल हमार बात करम हो कबो नहीं एकरा पर हम हो देखे में सामान लगे पावना रे देखे में सामान लगे पावना रे मिलल भतार साला बावना रे दाबे नहीं फूलल फूलवना रे साया चोली ना से ना बिछावना रे नैहर में लूटी माजा जेकरा से कबो नहीं मिले सखी एकरा से नैहर में लूटी माजा जेकरा से कबो नहीं मिले सखी एकरा से हिले न पलंग नहीं खटिया हो नीचे से लगा के मार तकिया हो खेले जैसे गोदी में खेलावना रे खेले जैसे गोदी में खेलावना रे मिलल बाबा तार साला बावना रे दाबे नहीं फूलल फूलावना रे साया चोली ना से ना बिछावना रे करे नहीं खेला सखी भोरवा में सटक के सुतेला नहीं कोरवा में करे नहीं खेला सखी भोरवा में सटक के सुतेला नहीं कोरवा में उड़ जाऊ में सनयड़ाई हो एकरा से मिली ना दवाई हो कबू नहीं कहे घुसियावना रे कबू नहीं कहे घुसियावना रे मिलल भतार साला बावना रे दाबे नहीं फूलल फूलावना रे साया चोली ना से ना बिछावना रे। ओम दबंग रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ासा।